नमस्कार कोरोना भाइरस सङ्क्रमण सालमा आउने एक गोटेक मृत्यु आइपुग्दा एघार गोटे नयाँ संक्रमित बढल दलित प्रक हत्या हिंसा रुकल कति संयुक्त दलित समिति द्वारा विरोध जारी आइ थाली सिटी जुलुस निक लाउपित सिटी परीक्षा शुरु गरी विभाग सप्ताह सप्ताहस परीक्षा है पूर्व मंत्री सुनील थापा सहित था चौदह नेता कांग्रेस में प्रवेश आ विश्वव्यापी रूप में पसरल कोरोना भाईरस के मृतक संख्या छः लाख सन्तावन हजार पहुंचल आप समाचार विस्तार में कोरोना भाइरस सङ्क्रमणस नेपालमा आउने एक गोटेक मृत्यु भए स्वास्थ्य तथा जनसङ्ख्या मन्त्रालयका अनुसार निधन भेल एक पुरुषमा आइ सङ्क्रमण पुष्टि भए साउन नौ गोटे निधन भ भुकल बझहाङकी बुङ्गल वाडा नम्बर तिन क पैँसठ वर्खक को पुरुष कोरोना पुष्टि भेल मन्त्रालयक प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतम बतौलन बझाङ जिल्ला बुङ्गल गाउँपालिका वडा नम्बर तिन स्थायी ठेगाना भएका पैँसठी वर्षीय पुरुषको दुई हजार सतहत्तर श्रावण नौ गते घरमै दुःख निधन भएको दम रोगका बिरामी निज पुरुष भारतको बेङ्गलोरबाट असार चौबिस गते बजाङ पुग्नु भएको र योसँगै निधन हुनेहरूको सङ्ख्या उन्पचास पुगेको छ नेपालमा कोरोना सङ्क्रमितको सङ्ख्या उन्नाइस हजार पहुँचले छ आई तिन सय एघार गोटे सङ्क्रमित भेट्ला सँगै नेपालमा सङ्क्रमितको सङ्ख्या उन्नाइस हजार त्रिसठ पहुँचले छु एकजना र मकवानपुरका एकजना हुनुहुन्छ भेरी अस्पताल प्रयोगशाला नेपालगञ्जमा दाङका पाँचजना र बाँकेका तिनजना हुनुहुन्छ यसै गरी लुम्बिनी प्रादेशिक अस्पताल बुटवल प्रयोगशालामा नवलपरासी पूर्वका पाँचजना रूपन्देहीका दुईजना हुनुहुन्छ सुर्खेत प्रादेशिक अस्पताल प्रयोगशालामा सुर्खेतका तिनजना दैलेख रियल uh, टाइम पिसिआर प्रयोगशालामा दैलेखका एकजना डडेलधुरा अस्पताल प्रयोगशाला डडेलधुरामा बझाङका तिनजना र डोटीका पैँतिसजना र सेती प्रादेशिक अस्पताल धनगढी प्रयोगशालामा अछामका सोह्रजना दार्चुलाका एकजना डोटीका तेइसजना कैलालीका अठारजना र कञ्चनपुरका एकजना गरी आज जम्मा तिन सय एघार सङ्क्रमित भेटिनु भएको छ र हाल सक्रिय सङ्क्रमितको सङ्ख्या पाँच हजार एक सय उनाचालिस पुगेको छ मङ्गल दिन पिसिआर विधि छ पाँच हजार बत्तीस फुटेकै कोरोना परीक्षण भएर अहिलेसँगै ए तिन लाख त्रिपन्न हजार तिन सय सात गोटेकै परीक्षण भएल पाँच हजार एक सय उन्तिस गोटे एभिन्न अस्पताल आइसोलन इलाजरत रह मङ्गल दिन एक, एक गोटे डिस्चार्ज भए मङ्गल दिन धेरै कोरोना मुक्त होला सङ्ख्या तेह्र हजार आठ सय पचहत्तर के विभिन्न अस्पताल स्थानमा रह क्वारेन्टाइनमा पन्ध्र हजार तिन सय एकतिस गोटे प्रदेश दुई म पचास गुटे कोरोना संक्रमित बढल सामाजिक विकास मन्त्रालय अन्तर्गत स्वास्थ्य निर्देशनालय आइदिने जानकारी अनुसार पर्सामा चौध सप्तरीमा उन्नाइस धनसा आठ मतुरीमा आठ बारामा एक गोटीमा सङ्क्रमित भेटल अहिसँग प्रदेश दुईमा कुल सङ्क्रमितको सङ्ख्या चार हजार चार स... चारि सौ तिरी पहुँदै आइ चारि गोटे को भएक आइसोलेशन सिस्चार्ज भएर एनधर प्रदेश दुमा पचपन्न हजार नौ सय चौवन संकरण जु हजार तिन सय पचासी स्वप नतिजामा बिल अहि प्रदेशमा चार सय चौबिस गोटे मात्र रहल प्रदेश दुई स्वास्थ्य निर्देशनाय जनक तारेन्टाइनमा दुई हजार एक सौ पाँच आ होम क्वारेन्टाइनमा दुई हजार एक सय नब्बे गोटे धनुषाका छिरेश्वरनाथ नगरपालिक अठार वर्खक युवती बलात्कार छिरेश्वरनाथ नगरपालिका वार्ड नम्बर तिन क युवती स्थानीय कलाम रायन बलात्कार पीडित के आरोप सुमक रा सोच कर बाहर निकल युवती तिस वर्षक रायन जबरदस्ती बलात्कार के पीडित परिवार राईन युवती भिनसरे घर छोड अटना बाह्र भए छ आफ्नो ललात्कार युवति बतौला परिवारजन आ गाँव सब युव सब युवक के नियंत्रण में लक मार पीट क इलाका प्रहरी कार्यालय महेंद्रनगर के जिम्मा लगौल पिटाई से युवक घायल भैया युवती आ युवक के दोनों के स्वास्थ्य परीक्षण के लिए प्रादेशिक अस्पताल धाम भेजल ग इलाका प्रहरी कार्यालय महेंद्रनगर के प्रमुख प्रहरी निरीक्षक पप्पू नायक जानकारी दलन संयुक्त दलित संघर्ष समिति जनकपुर धाम में थाली आ सीटी जुलूस निकालक दलित समुदाय उपर हुई की पर हो आय आपराधिकी क्रियाकलाप रोक सरकार असफल भे कहते समिति के नेतृत्व में थाली आ सीटी जुलूस निकाल लगे लगे एक महीना पैने धनुषा के सबैला में प्रहरी के हिरासत में शम्भु सदा प्रादेशिक अस्पताल में राजू सदा के मृत्यु के संगे विभिन्न स्थान में दलित ऊपर भेल हिंसा के घटना के दोषी सबके कार्रवाई कैल जेबा मांग जुलूस में सहभागि कैन नगर के विभिन्न स्थान परिक्रमा कैल दलित अधिकार कर्मी सब दलित दलित सबसे सब के, के दायरा में आना पर सशक्त आंदोलन में उतर पाक चेतावनी आंदोलन में थी। के बाद में दो नंबर प्रदेश लगा के नेपाल में बहुत सारे नरसंहार भले रुकुम राजोट में सामाजिक नरसंहार नरसंहार तेके लगा रूपंदे में मोरंग में आई भरखरे हम सब सुन रहे कि महेंद्र नगर में वो एक मुसर बच्चा के साथ बलात्कार करके का हत्या कल गए अब हम सब अ कारण से इंसाफ अगर नहीं मिले है तो हमारा सब के लगातार आंदोलन करे पड़ता हम सब आंदोलन में समिति अब अर्धनगन जुलूस निकालने साउन पंद्रह गते मृदङ्ग बजेवा आ पोस्टर सट्वा अठार सब प्रशासन कार्यालयका अनिश्चितकालीन रिले अनसन बसेको सहित्य कार्यक्रम पहिहु घोषणा भ चुकल महिला ऊपर होबला एसिड आक्रमण की दोषी के काड़ा से कड़ा कार्यवाही करवा कानून बनाने जेबा कह प्रदर्शन महिला महिलाधिकार क्षेत्र के काज कर वाला विभिन्न भी संघ संस्था आई काठमांडू के माइती घर में प्रदर्शन कैन वो सब एसिड आक्रमण के दोषी की काड़ा कार्यवाही के व्यवस्था सहित कानून बना जेबा मांग कैन सब कमजोरी कमजोर कानून के कारण महिला ऊपर का आक्रमण बढ़ल समेत बतौलक प्रदर्शन में सहभागी सब सा पवित्रा कार के ऊपर भीड़ आक्रमण के विरोध करते अन्य न्याय दिलावस मांग काठमांडू के, के सीतापाल में साम गते 22 बाईस वर्षक कार के ऊपर एसिड के प्रहार भाषा हनुक एखन कीपुर स्थित अस्पताल में इलाज भ रहा है प्रहरी घटना में संलग्न दून गोटे के पकड़ने प्राब्धिक शिक्षा तथा व्यवसायिक तालिम परिषद सिटी लकडाउन के कारण स्थगित परीक्षा भाद भोस्रप्ताहस लागल गर सरकार निर्धारण केने स्वास्थ्य मापदण्ड पालना क भौतिक दूरी कायम का परीक्षा सञ्चालन कर लागल सिटी द्वारा मंगल दिन जारी सूचनामा लिखल के विस्तृत तालिका कि दिन बाद मात्र प्रकाशित हेभ जनौलक सरकार कोभिड महामारी के कारण बितल चैत 6 छ गतिस सम्पूर्ण परीक्षा स्थगित केनेछ सरकार भादो भद महिनास शा सञ्चालन गर् निर्णय कला बदनास परीक्षा कतारिक सी टीबीटी जनौलक आई बजा नेपाल कम्युनिस्ट पार्टी के स्थायी कमिटी बैसार स्थगित भय आई भिनसर ग्यारह बजे के लिए बजा गया बैसार अनिश्चितकाले स्थगित भय छे बाढ़ि भूस्खलन पीड़ित के पीड़ की उदार आ राहत के लिए कहित बैसार एक सप्ताह के लिए स्थगित अही अवधि में अध्यक्ष सब के पी शर्मा ओली आ पुष्प कमल दाहाल बीच एक मात्र परामर्श भेल सोम दिन प्रचंड निवास खुमलटार में वरिष्ठ नेता झलनाथ खनाल माधव कुमार नेपाल प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ बीच परामर्श सब के बीच परामर्श बाद आजुक बैसार सुचारू कर निष्कर्ष निकाल पूर्व मंत्री सुनील थापा सहित चौदह नेता कांग्रेस में प्रवेश कल पार्टी प्रवेश करा वाला में थापा सहित रामकृष्ण भट्टराय विष्णु विष्णु विक्रम थापा बाबुराम बस्नेत गिरिजालाल यादव लगाित आइ पारीप्र पेश पार्टी कार्यालय सानपामा काङ्ग्रेस सभापति शेरबहादुर दुबा पार सदस्यता प्रदान छल उपसभापति विमल निधि पारीको स्वागत कलन गौतम बुद्ध अन्तरराष्ट्रिय विमानस्थलको कार्यालय सहयोगी सहित दुई गोटे चार लाख रुपैयाँ घुस सहित पक्रायल विमानस्थलमा कार्यरत कार्यालय सहयोगी विश्वनाथ यादव आ महेन्द्र यादवको अख्तियारक टोली भेराबा स्थित सेन्चुरी बैङ्कसँग रङ्गेहाथ पकडल निर्माणाधीन गौतम बुद्ध अन्तरराष्ट्रिय विमानस्थलको मुवजा वितरणमा सहजीकरण केबा कहित सेवाग्राही संघ काल ओकरा घुसलित पकड्ने अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोग सम्पर्क कार्यालय बुटपल प्रमुख पर डाक्टर विष्म भुषाल जानकारी दिन अन्तर्राष्ट्रिय समाचार विश्वव्यापी रूपमा पसरल कोरोना भाइरसका मृतक संख्या छ लाख सन्तावन हजार तिन सय एक करोड छ्यासठी लाख छ हजार आठ सय अठासी एक करोड दुई लाख सत्तर हजार सात सय उन्तिस गोटी इलाज बाना भाइरस सबसे बेसी अमेरिका प्रभावित बनलिकामा एक लाख पचास तो हजार चार सौ अंठावन गोटे के मृत्यु भले चौवालीस लाख तैंतीस हजार नौ सौ इकतीस गोटे संक्रमित रहा दोसर सबसे बेसि ब्राजील में सतसी हजार सात सौ सैंतीस गोटे के मृत्यु भेलायत में पैंतालीस हजार सात सौ उनसठ गोटे के मृत्यु भैया में चौवालीस हजार बाईस इटली में पैंतीस हजार एक सौ बारह गोटे के जान जा चुकल जा है स्पेन में अट्ठाईस हजार चार सौ चौंतीस फ्रांस में तीस हजार सौ में सोलह हजार गोटे के मृत्यु भैया चीन में चार हजार छः सौ चौंतीस गोटे के मृत्यु भैया तेना सऊदी अरबिया में दो हजार सात सौ नवासी यूई में तीन सौ सैंतालीस आ कतार में एक सौ पैंसठ गोटे के मृत्यु भैया इमर भारत में मृतक संख्या तैंतीस हजार पाँच सौ सैंतीस अंत में हेडलाइंस एक बेर फिर कोरोना वायरस के संक्रमण से नेपाल में और एक गोटे के मृत्यु आई और तीन सौ ग्यारह गोटे नया संक्रमित बढ़ल दलित उप हत्या हिंसा रुकल कहित संयुक्त दलित सङ्घर्ष समिति विरोध विरोध समिति जारी समितिस विरोधचचार आइ थालिटी जुलुस लॉकडाउन के कारण स्थगित सिटी बिटी परीक्षा शुरू शुरु गर् तयारी भारत सप्ताह सप्ताहस परीक्षा हात पूर्व मंत्री सुनील थापा सहित चौध नेता कांग्रेस में प्रवेश आ विश्वव्यापी रूप में पसरल कोरोना भाईरस के मृतक संख्या छ लाख संतावन हजार पहुंचल एक समाचार अतवे पल पल खबर तेज नजर देखते रहन टेलीविजन नमस्कार